वांदो बीठो आहे बसि सुबुह खां वठी न कमु न कार हिमत कर छंडोण शाम जो टाइम आहे ॿार छिनकार ॾे ॿुहारी ॾे धंधे जो त मुंड ई न आहे तव्हांखे शाम जो मज़ूरी वठण खां पोइ बसि हितां हा गुंगा हा हुकुम हा ये किलो ॾियां ॿियो छा गुंगा ये घणा किलो हाँ गुंगा ॿियो बस पैसा तो दे न पैसा रे चढ़िया पैसा हे आलू जा पैसा है किलो हे पैसा अलाए छा तो चे यार इन पिंडे में फाथा दे असां अरे गुंगा ओ चढ़िया सब्जी जा पैसा तो दे न निभागा छा मसलो थी पैसा सब्जी जा तो दे न यार अलाए छा चे तो छा पैसा बाबा दे पैसा दे चढ़ी वाते न खरी तो पैसा दे दे छा अलाए छा तो चे चरे था फाथा दे बाबा केको वठा छा मसलो थी समझाए थयो न तुझी ज़ाल को वठा अरे पैसा दे यार सब्जी न मन तो पैसा देती दबा दबा दुबली अलाए छा चे तो निभागे सा फाथा दे ए भेड़ा 250 जी सब्जी दो ने मां भी काढो छड़िया तो सही ओ गुगा ओ जड़ा हलो रे पैसा दे हल पैसा है मां हेडे पैसा दे हल मसलो छाए अरे पैसा सब्जी लेने के साजी पैसा दे यार हेडे दे पैसा दे के दलालन तंगियो है कि सब्जी हले नथी ए पैसा 200 रुपया तन था तबाला तू मां न छड़िया सही इतने लालती ना पैसा दे तो इन्हीं के मां को सब्जी वठी पैसा चोन तो नहीं यार मसलो छा है तुझे बना अरे सब्जी जा पैसा बाबा सब्जी जा पैसा दे यार छा गले तो छा साल पारी को वठा जा बाकी पैसा तो दे ना सब्जी जा इनी सारी सब्जी वठी दी पैसा तो दे ना काको कट लगो है बा यार अलाए छा चे तो निभा के दा फाता हूं जड़ा सो मोचड़ा पैसा सब दे पैसा दे सब्जी जा ए सब्जी जा पैसा अरे चले वहां दिमाग खराब थी पैसा सब्जी उछले में तो पैसा दे तो मैं मोचड़ा दे खड़ो पैसा दे रे पैसा छा किखो यार चरे तो फाथा हूं हरू भरू असा के छा जो लाए बताई छा जो लाए बाकी पैसा अब हेड़े ता यार एकड़ो मिनट छाला गूंगा जी बोली समझ में दीदी हां फाट छाए हे चए तो तुझी ज़ाल मोकलियो अच्छा मुझी ज़ाल मोकलियो सब्जी जलाए ये मुझे घर जी सब्जी आ वो बताए ना कि मैं लानत तो एडी सारी बसों जी सब्जी रोड पे पई आ यार सब दिमाग खराब थी बात वाली जिबली यार चपा 10 रुपए तुझे घर जी आ निभागा भेड़ा निभागा खुदा जी का मार पंदाई एडी सारी बसों जी सब्जी दी है पातर तो मसाला के हरा वनी कोके के मोकले तो सब्जी दे लाए लानत का पैसा लानत का पौते के पीले से तुझी ज़ाल जी सब्जियां अब तुझी मेहरबानी चंगो जो बुधाई मां ने और रियाज होटल
बेड़ा ने गुगे जे निभागे जे सजे पाड़े में तू मिले मुझी ज़ाल के सब्जी वठणे लाए तू आए शकी न तोते तमाने कितनी हमारी ना चलो सजे अब जान छड़ वजाड़े जान छड़ लूसी दा पाता मा 50 साल तई मोचड़ा तई लकी हणा तो गुगे के मोकले ते सब्जी जे लाए निभागो भेणा निभागो चटरे दा भैया ये वटो दे रे घर मुझे सब्जी न मोकली आई जा मोकली हम सर ये गुंगो की आयो जे तुजी ज़ाल ही सब्जी आ मा कढो मा पैसा जे लाए तबा मान मोकली हम वा यार बस सारी ज़ाल भी निभा गया चरियो हिकड़ो गुंगो न बोली समझ मचे में छड़ो करे पे तदा पजा जजा पजा जजा ओ ओडे तो न तई दरिया खान चौक ते कढ वियो हां ने भागे जे ना सब मासु मोकली भाई वा हेलो ए गुंगे ने तो मोकले सब्जी जे लाए धूड़ पई थी बूथ में मोके त के चंगे के न चरे जी न बोली समझ मचे थी न छा मोजल के पाजे घर जी त विड़ाऊ झेड़ो थिवा काडोड़े लांती रे मोकलो दे न आती करे मोकली हम सुबह कैसा मोकली आई छोकरे सा छोकरे सा बेरा न गुंगे के न मोकली चरे के न गाल समझ मचे थी न छा छड़े बचा दिमाग आउट करे छड़ियो थी असां जो अब छा खपे घणा खपनी सा कढियो थी पानी पिया बकला चरियो गुंगो न बोली समझ मचे न गाल समझ मचे तू तो गलाए छाल थी बकला तू तो गुंगो ना है ना अल्लाह है बाबा हाँ ये सही है वडी गाल आ यार अचे खीरो हे इज्जत आ धारी हुआ तू धारी आ ना पांची हुजे तो असांजी इज्जत करे ना अचे अधो बाबू थे हंसतो चाह जो ढुक छा चवा चिपड़ी वही है सफा वाह वाह छा चाह ढुक चवा चिपड़ी वही आ शायद खैर ताए खैर वरी धूड़ा छा थियो आ सफा टके जी इज्जत न थी घर में अरे बुढ़ी मर पार्टी थी हुआ घर वारी जो तो पो बुधा सफा रनमुरी थी हुआ थियो शायद आखिर मसलो छा में समझाए थियो हेडे त छा थियो आ पांची हुजे त पो असांजी इज्जत करे ना पाड़ो आ थोरो हेडे अचे यार पाड़ो आ अरु बरु पुट हेडे आ बाबा छा थियो आ मसलो छा बुधाए सही न मसलो वरी धूड़ विझ मुंह में ताव मले छड़ियो ते सुबह सा आयो आ भाजाई चा ढुक करे दे त सौ लफ्ज गलायो ते मके तू रनमुरी थी हुआ हेडा शापर रे क्या थी अरे गैरत कर कुछ धारी रन्ना असांजे मथो हारी लगी पई आ भाइरन जे मथो इन रन जी या जुरत जो तोखे चाहे का इनकार क्यों थे बियो वरी छा बेस्तो करे कढियो थे बस अदा अज तू जेके लफ्ज गलाया न यकीन करे मुझे जी झुरी पियो आहे ज़ाला थी वेंदियूं पर भा जिगर न मिलंदो मूंखे न मिलंदो गैरत कर अपो सही चंदो होयो धारियूं न वठो तू भजाई दो है धारी के अदा मां समझा तो तुझी कावड़ के मां समझा तो हर गाल के बस बुधा दा बुद्धि पई मोची पई बुद्धे जंग मां न भंजासी धारिया किथे तुंजा सोरा गीची में न पेजी वने मूंखे ख़बर आ पाजे सोरे सालन जी त केतिरो पाणी में आहिनि भाउ खां वधीक को बि रिश्तो न आहे अॼु हिन जी जेका मां वठी तुम न छॾियो पए थी अरे बुद्धा छॾ तूं अरे बुद्धा दा बुद्ध धारिया ये न तुंजा सोरा गीची में पेजी वने तूं छॾ ता अदालत जंग मां न भंजासी अरे न कजाई मत जंग मां भंजासी ओ ना या अल्लाह पराई माई दे खैर कजाई ना तो को धक्का नहीं विचेस ओ मुझे आता चाहती हूँ हल तो के होटल में चाय पिए या मुझी भी घर में इज्जत ना अस्सलाम वालेकुम दोस्तों हे हाल न सा आर्टिस्ट जा हे पंहिंजा नवा वगा फाड़ायूं था पंहिंजो राजा गुलाम अली जेकाबा जो तमामु बहितरीन आर्टिस्ट असांजो डायरेक्टर सिंगर मोहब अली जेको फनकार भी आहे अदाकार भी आहे राइटर भी आहे डायरेक्टर भी आहे कैमरामैन भी आहे मेकअप मैन भी ऐं उस्ताद नियाज़ अनमोल भी असां सां गॾु आहे छो जो तमामु सीनियर आर्टिस्ट आहे
गुलज़मा भी असां सां गॾु आहे, शाज़मा भी असां सां गॾु आहे। शाज़ू दोस्तो ये तव्हांखे सिर्फ़ु खिलाइण जे करे, एंटरटेनमेंट ॾियण जे करे तव्हांखे ही पंहिंजी हालत कई था। ये किथे हुयो 1800 में वरितो हुयो, पर 4 साल पातो हो, हाणे ख़तम थी वियो। इहे न राजा। हाँ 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 बिल्कुल बिल्कुल। दोस्तो वेंदे वेंदे असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब कई वञो बाबा, तव्हांजी वॾी महिरबानी। फन जी कुर्बानी वञा।